माने कि सुतल रहब तो का करी बोला का करी बोल हमरा से तो कहत रही कि तू हाथ ना मोटा गइल बड़ू अब तहरा बाल बच्चा नहीं खा खत दूसर ले आई तो हमरा बच्चा होई अब तो दुद्दू को लिए नहीं एगो के छोड़ के हैं तो काहे नहीं के बच्चा होख अरे होई नु कुल भगवान के देन ह तू असही बोले लू हम सही बोली ना और रहुआ कैसे बोली ना जाना का हाला कोले बड़ू सूते दो जब देखो तो सूते दा कैसे खेले बबुआ जब सुतले रहबा त अरे लगले बबुआ आई हम सन भगवान मुंह देले बने मुंह चिरले बने हार देबे हे भगवान है कैसन मरद हमरा पाले पहरा देल हैं ऐसा बानी तू बात ऐसा ही बोलत रहेली हमरा काजी इनका से क्या बतिया रही हमरा के बियाह करे काहे खातिर लेनी जाके पूछा काहे खातिर ले एलन देखिए और हम धन देख के ना और मन देख के हम बियाह कइले रही हमार सुंदर मेहरारू बिया और छाका बता होनी जी होइसे से करतनी बात ई के कहला कि छाका हे भगवान हमर कुछ शौक लगता कोई छाका उगत कातना हमार मेहरारू क्यों के क्या करतनी चुप रही अब बताई जी ओ काहे की बतियावेली जाना के नु बतियावे तो हमरा कितना जलन होखेला हम तो तोहरे के दिल से मानिला और बताई खाना ना खइनी हो देली हो खइनी है दे तोड़ी नु बढ़िया से हां तू ना रहू चल गई रही गांव तो मोटा हाथी जन्नत से आवत हाथी रन्नी जंगल ई का करतनी जी हाय कर अब काजी काहे का देवे के बियाह कर और मेहरानू बोल नहीं बाड़ी तो बताई बबुआ ना रहने ही खातिर बिया अच्छा बबुआ ना हां बानी यही खातिर बियाह करे तो हमरा से का दियो मोटा रही यही से तू लोग से बिया तनी होना घुस की हमर कातना सुंदर करी ये कार वाला के करत है नी जी ई का करी ना जी कौन स्टाइल हम मरद के जी का जाने ऐसे तो मौका करे लो ऐसा मौका करे लसन आ तीन को बियाह करे पहले कहे ताली बजा तनी लाज नहीं के लागत हां एगो तो बियाह कहीं कि बच्चा हो एगो होली के लाइल बनी फंसा के अरे हम हो फांस गई हरे के पैसा के झांसा लेके फंसा रहलन हमरो के वो है अगर मैं में बुझलस नु की धनी बाटे ढेर जाबे करे बोले ही नु कि एगो मेहरानू नु यही हो चली दोनों रहिए सर हमारा मामा से कहस का जान तनी मामा जी रुआ भगनी के खूब खुश रखम देखी हैंगा तो करत तनिया अपने सिंगार तो पटार करत तनी कातना तू लो सुंदर लागेल तनी रुकल हम तनी एक का जरपन की किस्मत फूट गइल रे है कैसन ए बहिनी हम का करी हमरा शौक हो दानु की कही पूहे त ना जा धइले रही का जाने रे आज ले तो हमरा लगे बैठबो ना कोइलस हम का बताई हमरा लगे बैठे से ई सब के बतिए ना बतियैल ने दादा तनी एनती खत हाय देखी द तनी तू है पैसा हमर मामा नु पैसा के भूखाइल सब के दहेज देला दहेज लेके बियाह कर दलस हम देख बिंदली लगाओ दटे ए भगवान अब हमनी के का करे की दादा बाजार पाउडर अपना मर्द के बच्चा ना चाहिए बल्कि हमनी के मर्द अभी बच्चा बा ए बाजा बा की छाका बाई तो हमरे नहीं के बुझाते दादा ओसे तो छकौवा हइसे से करल सन आ टिकुलिया सिंदूर करल सन का जाने अपनी के किस्मते फूट गई का अरे का रे दादा कैसा लागत तनी ये हमार अब तू ही सही है यही सब दिखाए खातिर से बियाह कइले रहल हो कातना बढ़िया ये सब दिखाए खातिर हम छाका ना की जा बच्चा नहीं के इच्छा का बाटे हमारो अफसा को होताटे हाय बड़ा हमर ये हमर जोतने होय है तो उतने हमर जलन होता है हमर कातना बढ़िया नारी बाड़ी सहाय हाय ये छोटको कुछ कइल जा हो ई घर में पैसे रह के या फट विपत लेके कोई का जाई कातना हमर मेहरारू सुंदर हाय हाय दीदी से पूछा जा वो जानते हुए भी हमनी से काहे बियाह कर उनके से पूछा जा दीदी सुनो तनी जी कौन हमसे बियाह होना कोई के बिहोल बाड़े कहो सुनो तारू हाय बोला अवतारी का कहतनी का भइल कहन लगे हो दीदी रोज जानते हुए भी हमनी के जिंदगी बर्बाद काहे करनी है ये उम्र में हम का जिंदगी बर्बाद कइली तो हम लोग है मौका के देख लेलु जब नोट काजन कोची देख के बियाह क के लेलु जहे करा पर तू ही करइयो तक करइले रही त हम तो एक खातिर करइले रही कि तू कहल कि तू होइसे ऐसे करत तरन होइसे ऐसे करत नी अब तो हमरा के मालूम नहीं कि मौग ह ये
के खत्म करेला ए वो देखो तनी ई मोटे भैंस लेखा बड़ी तेरी बिंदी सटी है आई हो माई मौगा गाय के गाड़ रही। के लगावे लिस रउआ रही चाहे मत रही हमनी के त ना रहम रउआ सही चाहे हमनी के ना समझा ना रहम जा ना, आज ना, त ना बुझाई के छका वाली तो बात बिया करके साथ रहे आ वक्त नहीं नहीं में रखो ना होने ऐसे होने हाय हाय हमरा तहरा तो दू को रहली से त हेकरा के कहां ले कैला हमारा जिंदगी छोड़ दहला हमरा का तो छका नहीं बिया तो हमनी फिर कहां आइल फिर तेरे को अरे ये भगवान हम का ये ललकी साड़ी तू हमरा बड़ा निक लागल लो हाय हाय पर बात तो कोई डालो कोनो में तो बियाहो ना करी अब अभी के कहीं के लायक ना रहो गुनी जब पूरा उतारे चलते हाय तो हम का कोई ये भगवान हम तो तार का जोर लगा भगवान की मीना देखे से पहले हमरे को उठा के हमें देला ऊपर बेटी कुली सटले बनी हाय हाय ये करम ए बहिन चल कहीं खोज के अपन ये कॉली अब हम जात भी जोर मार खा के मर अरे ये बड़ी ना तब नहीं आओ हम तो ना भैया मरे। लोग जा तारी से मरे रउआ लोग मरे मत दी आजा मरा मत कर